लो चाची। लो। क्या की बेटा? मेरा मामा आ रहा था। ठीक है बेटा। मेरा भाई ने भी आ जाणा चाहिए था इब तो ही तो। बेरा ना के बात हो रही सै, आया ए कोन्या। ओहो, सही कहे यार, भाण तो मेरे लिए बाट देखती होगी। चल कोई ना, आ जाएगा। आ गए, लो केला खा लो। केले कड़े तै आए हैं? पड़ोस में किसे की तीज आई होगी, वे दे के गए हैं बालक। अच्छा, तेरा भाई भी कोनी आया? हाँ, मैं भी सोचूं सूं, इबकी बार तो घणी लेट हो रहे हैं, वे आए कोन्या, पर कोई ना, आ जाएंगे। न्यू ना भाण इस तरह में बाट देख्या करें। तो चिंता ना कर, आ जाएंगे, मन्ने विश्वास है मेरे भाई पे पूरा, जरूर आवेंगे वे, टाल कोनी करें। न्यू ना। हाँ। मैं अपने लोग जा आऊँ, मैं भी दे आऊँ तीज। उसकी उम्र रह रही है या तीज दे के आण की? कोई जरूरत ना है, और 500-400 रुपया का खर्चा करेगा। 500-400 रुपया में मतलब अपना ब्योंत बिगड़ जाएगा? तो कोई जरूरत कोनी बेफालतू के खर्चे करण की। अरे फालतू का कड़े खर्चा है वो? तो उसकी उम्र सै के, या नू बता दे, बुढ़ी हो रही सै। अरे उम्र के करेगी तो इसमें, भाण बेटी और क्यां की बाट देख्या करें। अच्छी बात करे है, जब मैंने कह दी ना नहीं जाना तो नहीं जाना बस। तो इसमें के प्रॉब्लम हो तेरे? तू भी तो बाट देखण लाग रही है। फिर मैं तो इब नई नई सूं, वा तो बुढ़ी हो रही सै, उसकी कोई उम्र सै या? मेरी माँ की आया करती गोदड़ी बता बुढ़ापा में भी। तेरी माँ की आया करती, तेरी माँ के घर आले तो अच्छे ठाडे आदमी थे, तेरा सही इतना ब्योंत है। अरे। म्हारा उरा खर्चा चाल जाएगा थोड़ा सा। यो ब्योंत के करेगा इसमें? कितना गरीब आदमी हो, हर आदमी गोदड़ी लेके पहुंचा है भाण के। हाँ, तो कोई जरूरत कोन्या तन्ने जाण की, बता दी है, ठीक सै? खा ले भी केला ना खा ले। के खा ले केला ना? घर में कलेश करना। बता, मैं तो इस घर ने बसाण का चक्कर में हूँ, ये उजाड़न पे लाग रहा है। अरे केला पे के छो तारा है, मत खा, ना खाओ तो मैं खा लूंगी इसने, बता। कित जा रही थी? मैं तन्ने घरे देखी। ए, मैं तो सानी सपानी का करण आई थी। के था बता? ले, कोथली पकड़ ले, मेरा भाई आया था। अर तू तो कदे खुआवै कोनी, एकली एकली खा ले तू तो। अरे बेबे, के कोथली खुआऊं तन्ने? वो भाई ने काम ठहरे सै, और थोड़ा सा लेट हो रहा है। ठीक, ठीक सै। कह जा बेबे, तेरे भी दिन सै। अर तेरे पर भी तो मन्ने कई सुणा सुणा जाएंगे। मेरी किस्मत ही इतनी माड़ी। भाई आ तो जा, पर भाभी आण तो ना देंदी इसने। मेरा तो भाई ब्याह पीछे कदे टाइम पे वार त्योहार पे पहुंचे ना है। बेबे। भाई। भाई। आजा भाई। ले बेबे। के कोथली ले भाई? तो तीजा पर कोथली आवैगी। भाई, मेरी खातर तो तू आ गया, वो ही घणी बढ़िया बात सै। मन्ने तो न्यू आस कोनी थी कि तू आ जाएगा। भाई, मैं तो बाट देखण लग रही थी। तो बेबे, बाट देखे थे तो मैं आ लिया। और जल्दी ही मन्ने बैग दे दे, मन्ने जाना पड़ेगा। इतना तावला भाई? अरे किसे का मांग के ले आया हूँ बैग। मांग के क्यां तै लाया बैग? कितने पड़े थे बैग घरां? तन्ने तेरे भाभी का बेरा है बेबे। बेरा भाई भाभी का तो। वो भुंडा मुंह करे है बेबे, हैं? नू ना करे, जा, इसने खाली करके ला दे बस। भाई, चाह तो पी ली फिर थोड़ी सी। और मरवाओगी के? जो टाइम पर नहीं पहुंचा तो बिघन हो जाएगा मन्ने। बता के कोनी आया मैं। नू ना करे बेबे, भाई पूछ लिया तेरा, बस तन्ने बता के और टेंशन है। ले। थोड़ी चाह तो बना दे भाई। चाह रहने दे, जा तू, जल्दी कर। क्यों मरवा हो तू? रोटी अब डांगर हांड जाएंगे। ले भाई, चाह तो तन्ने पी कोनी। इसमें के भर दिया? इबे भाई थोड़े चावल हैं, तन्ने और तो दुकान पर तो कोनी आने पड़ेंगे, राड़ होए थे। ओहो। पहला तो तू आया कोनी भाई, जब तो मन्ने दे दिए सारे रिश्तेदारां ते। तो छोरी के ले आया करे, लेके जाया करे छोरी के ते। किम्मे बात ना भाई, ले जाण ने के बाण भाई का किसी ने बांट्या है? जब मैं नू कहूँ था ना, तो बता के कोनी आया मैं, पंगा हो जाएगा। की ते? तेरे फिर वो तो ना बता क्या कि मेरी उम्र की नीच सै। ठीक है बेबे, मैं चालूं। ठीक है भाई, चला जा। बाकी एक बात कहूंगी, गरीब भाण नै भी कदी किसे टाइम संभाल लिया कर। या तो कसूती बात कह दी बेबे तन्नै। गरीब क्यां तै है, तेरा भाई रहा, हैं? ना भाई, माँ बाप मरे पीछे मैं कत्ती गरीब हो गई। और तेरे ब्याह पीछे तो घणी गरीब हो गई। अरे बटेऊ भी अच्छा काम करे, बता क्यां तै गरीब है तू, हैं? भाई, धन एकला ना होया करे, कमी माणसां की होया करे। मेरे कन माँ बाप की कमी और सबसे मोटी कमी तेरी होगी। तू टाइम टाइम पर मेरे धोरै कदे पहुंचता ही कोनी। चलो, इब पूछूंगा, कोशिश करूंगा बेबे मैं, ठीक है? और आगे भी कोशिश करूंगा तेरे धोरै पूछने की, ठीक है? नू ना करे, नू करे के देख ले, फिर मेरा भी कब हो जा मन। ठीक है भाई। बावली हो रही। ले। अरे इसनै रहण दे ना भाई। ले ले, कोई बात कोनी, ले ले, ये तो कमावां हां। ठीक है, हैं? ठीक है। हाँ, ठीक है, रोई रही ना? ना, ठीक है भाई। ठीक। कित गए थे? वो मेरे बेबे कै गया था मैं। अरे मैं नाटी थी, जरूरी था फिर तन्नै जाणा? तो जाया, क्यों कलेश करे है? तो मैं नाट गी थी, जरूरी था के खर्चा करना बेफालतू का? यो खर्चा है? भाण बेटी का जाणा खर्चा हो जाए है? तो नाट्या पीछे भी जाणा जरूरी है? तेरे दिमाग में बेरा कोनी के पड़ता रहे, मन्नै तो बेरा कोनी। ना, मेरे तै ऊपर कह्या हो के गया है ना, मेरे तै तू किमे ले लेना देता, उनकै ऊपर खर्चा करे। अरे उसनै चावल बांधे हैं, अपणा आराम तै चावल खाइए, तन्नै अच्छे भी लागे हैं। ना, मन्नै कोन्या खाणे चावल चूवल। तन्नै क्यूकर समझाऊं मैं? मन्नै कुछ ना समझणी। जब मैं नाट गई थी कि नहीं जाणा, बेफालतू का खर्चा नहीं करणा, फिर तू क्यां ती गया उड़ै? तन्नै कलेश करणा है, तन्नै और किमे कोनी करणा, तन्नै कलेश करणा है। हाँ, मैं कलेश करूँ हूँ। तो ये और के सै? तू करवावै है जब करूँ मैं कलेश। हाँ भाई, आ गया तू। और रिश्तेदार? बढ़िया। कड़ै सूट बूट पहर के तैयार हो रहे हो? हाँ। जाओ हो, आए हो? वो आया हूँ, लीलो कै गया था। ठीक सै साहब, यो तो जाणा चाहिए, टाइम है कोथली देण का। क्यों मीनू? हाँ भाई, सही कह। सही कह है। इब तू के कहण लाग रही थी, जे तू मेरे जी नै कलेश करा के था। की बात होगी रिश्तेदार? मैं लीलो कै चल्या गया, इसनै मेरा जीना हराम कर दिया। अरे, तू तो ठीक सै, बढ़िया काम करके आया है। अरे कोनी मिलण देंदी या। ए बावली, तन्नै बेरा है, तेरी भाभी नै मैं राजी होके भेज्या हूँ। ए छोरी बाट देखदी होगी। इसकै समझ में कोनी आंदी। बता छोरी कितनी बाट देखे है छोरी भाई की। देखे हैं। वो भूखी कोनी, लेकिन वो एक मान सम्मान तो सबनै चाहिए है। इस घर तै पली बड़ी हुई है, इस घर में। तो तू नू बता नै, भाणां धोरै भाई नहीं जावेंगे तो किस धोरै जावेंगे? ये तो रीति रिवाज सै। तन्नै भी सवेरे का पाणी कोनी पिया तेरे भाई खातर। तो मैं तो नू कहूँ, साली भाभी नै हूँ, राजी होके भेज्या हूँ मैं तो। अरे छोरी बाट देखती होगी। अर जीतू, मैं लुक के गया हूँ, या सुबह मेरे तै नाट ली थी। ठीक है, नाट गी थी। साहब है। मेरे तै नाट गी थी, मैं किसी और का बैग मांग के फिर मैं गया मेरी माँ के। हाय मीनू, यो ही सिखाया हमने तेरे तै, ये संस्कार दिए हैं के? गलती होगी भाई मेरे तै। के गलती होगी बावली, 12 महीने त्योहार है तो सब कोथली की बाट देखे सैं। इब यो भी जा रहा था आपकी भाण की देण, मैं भी आया सूं तेरी देण। बता। इसे इसे भी हैं गांव में जिसके है ना छह छह भाण हैं, उनके भी वे गए हैं। फिर जा है। जीतू, मैं गया ना, मेरी भाण कसूती रोई है मन्नै देख के। अच्छा, देख के कल आ रहा साहब। मन्नै माफ कर दो जी, गलती होगी। मन्नै तो मेरी माफी तो हो भी के है, माफी मांगे तो फोन कर, उसकै धोरै माफी मांग, या फिर गेल्यां चाल। सही बात सै। ठीक सै जी, आगे तै मैं गेल्यां चाल्या करूंगी आपकै। चलो भीतर फिर। चलो फिर। आ जाओ। सारे भाइयां नै राम राम भाई। हमने या स्टोरी जो करी है, इसमें हमने यो प्रयास करया है कि एक भाण भाई की बाट देख्या करे तीज त्योहार नै, और उस टाइम पर भाई नहीं पूछे तो उस भाण पर के बीते है, वा तो वा भाण ए जाणे है भाई। आगे अपणे मीनू जी बतावेंगी। देखो, स्टोरी आपने देख ली होगी। इसमें मैं तो उम्मीद नू करके बैठी, मेरा भाई आओगा, मेरा भाई नहीं आया, इतना लेट हो रहा है। तो मैं तो अपणा भाई की बाट देखण लाग रही हूँ, लेकिन और भी भाण इसी हैं जो भाइयां की बाट देखे हैं। तो कुछ लेडीज इसी हो हैं जो मना कर दे हैं कि नहीं जाणा तन्नै, उनकै सीधा कोथली देण नहीं जाणा। तो इसा ना करो, क्योंकि वे भी अपणे भाइयां की बाट देखे हैं कि मेरा भी भाई आओगा। तो आप तै हाथ जोड़ के या विनती करूंगी मैं तो, कि जितना भी हो सके, जिसा भी है आला सुक्का, अपणी भाणां कै सब नै भेजो और सब जाओ। और हो सके ना तो साथ भाभी चली जा तो और भी कहणा के है। जय हरियाणा, जय हरियाणवी।